हक़ मूजिब दोस्तो गुज़िरियल विडियो में मूं ऐं शाह साईं जो हिकु बैत तव्हां सां वंड कई ऐं इहो बि चयो हुयो त शाह साईं ऐं सचल साईं जे सोचनि जी केॾी वॾी सिमिलेरिटी आहे हिकु जहिड़ा ई केॾी आहे मूं हिकु शेर पढ़ियो हुयो पेही जा पाण में कयमि रूह रिहाण पेही जा पाण में कयमि रूह रिहाण त न डूंगर ॾेह में पुनू थियसि पाणि ससी तां सुर हुया हाणे इहो बैत हुयो सुर ससी जो छा साईं जो ऐं मूं इहो बि चयो हुयो त सचल साईं जी शाइरी जा कुझु बैत अहिड़ा आहिनि जंहिंमें सिमिलरिटी ऑफ थॉट्स आहे हिकु जहिड़ा ई आहे ख़्याल जी हिकु जहिड़ा ई आहे हाणे अगरि इन साॻिए बैत खे अगरि असां हिकु पासे रखूं ऐं सचल साईं जे हिकु बैत खे खणूं त तक़रीबन साॻी सोच बिहे थी सिर्फ़ु लफ़्ज़नि खे हेठि मथे थियलु आहे सचल साईं ससु सुरसी में फ़रमाए थो पुनु पुनु थी करिया आऊं पुणु पुनु, पुनु पाण पुनु पुनु थी करियां पुणु पुनु, पुनु पाण अधियूं थियसि अजाण जो की न परोड़ियमि पाण खे ससी थी चवे पुनु पुनु पई करिया पर आऊं पाण पुनु आहियां ऐं अधियूं ऐं सफ़ा अणॼाण हुयसि जो कोन पंहिंजो पाण खे कान सघियसि वरी ॿिए बैत में सचल साईं फरमाए थो जां परोड़ियमि पाण खे तां पुनु आहियां जां परोड़ियमि पाण खे तां पुनु आईं कंहिं तरफ़ कहां जो तरफ़ मुड़ियो ई तूं मथिया हाणे सशि चवे थी त जॾहिं पाण खे मूं परोड़े ॾिठो ऐं त ख़बर पई त आउं पुनु आहियां कंहिं तरफ़ कयां जो तरफ़ मुड़ियो ई तूं मिठियां जो हर तरफ़ तूं ई तू आहीं सो हाणे जॾहिं असां ॿिन्ही बैतनि खे असां ऐस कंपेयर कयूं था त असांखे ख़बर पवे थी त इहा जेका हक़ जी ॻोल्हा आहे या जेका सच जी ॻोल्हा आहे जॾहिं इन ॻोल्हा में इंसानु निकिरे थो जॾहिं इन जी उन्हाइयनि ऐं गहराइयुनि में वञे थो पोइ ख़बर पवे थी त असांखे हिते हुते दरबदर थियण जी ज़रूरत न आहे जंहिं शइ जी असांखे ॻोल्हा आहे उहा शइ असांजे अंदर में मौजूदु आहे इन जे करे हिते हुते दर बदर न थियूं ऐं वहदतल वजूद ऐं वहदतु अल शहूद जे फ़लसफे खे अगरि सुफ़ीज़म खे समुझणु चाहियूं था त इन्हनि शाह साईं ऐं सचल साईं जे पैगाम खे असांखे समुझणु खपे ऐं हिकु मौजूदु दोस्तो तव्हांजी महिरबानी